त आज मैं बनाहूँ मिंझरा साग संगवारी हो। देख सकते हो कितना मस्त बन के रेडी होए हे। एमा पांच प्रकार के सब्जी मिलके बने हे संगवारी हो। बहुत ही अच्छा टेस्ट आथे, एकर रसा तो बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। तो चलो स्टार्ट करथन संगवारी हो। ओखर पहले मोर वीडियो ला लाइक कर देना, सब्सक्राइब कर देना। तो चलो बनाथन हमन हा मिंझरा सब्जी। हाँ संगवारी हो, आप मन के लिए एक ऐसे स्पेशल साग संगवारी हो, जेला छत्तीसगढ़ी म मिंझरा साग कहे जाथे संगवारी हो। देख सकते हो, मैं बहुत सारा साग ले हूँ संगवारी हो। ये हरे नवलगोल, ये हरे मुनगा, ये भाटा हरे संगवारी हो, सेमी हरे। यहाँ ले हूँ मैं हा मुरई बरी संगवारी हो, ओखर वीडियो डाले हूँ। मुरई बरी बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो, आप मन ह जरूर से बनाना। और ये हरे एक ठो प्याज हरे संगवारी हो, ये सूखा लाल मिर्ची हरे, ये हरे मेथी भाजी, बहुत सारा लगथे संगवारी हो। मेथी भाजी में डाले से अच्छा टेस्ट आथे, है ना। तो अभी आलू, मैं एक ठो आलू काटे हूँ और ये हरे एक ठो आलू। तो सबसे पहले यहाँ कढ़ाई ले हूँ संगवारी हो, कढ़ाई में डाल रहे हूँ मैं तेल। तो मैं एमा अभी बरी ला तलना है संगवारी हो। तो बरी के तले से ना हमर जो बरी है सॉफ्ट पना ज़्यादा अच्छा रहथे संगवारी हो। जब भी आप मन बरी सब्जी बनाता हो तो ओला एक बार तेल में फ्राई कर लेना, हल्का लाल के होत ले। बरी हल्का से लाल होगे संगवारी हो, तो एला मैं निकाल लेता हूँ। ज़्यादा हमन ह एला भूजथन ना संगवारी हो, तो हमर जो बरी है वो कड़वेन कड़वेन लगथे, तो अतके पानी ठीक है, एला मैं तल के निकाल लेता हूँ। त गरम गरम में हमला डालना है गरम पानी संगवारी हो। गरम गरम बरी में गरम गरम पानी डाले से का है, हमर जो बरी है ना वो सॉफ्ट बनथे, है ना, अउ जल्दी से ह चूर जाथे। तो ये अब होगे संगवारी हो। त अब पारी है हमर मुनगा ला फ्राई करे के। तो आप मन ह सागे में भून सकते हो संगवारी हो, या इस तरीके से फ्राई करके भी एला निकाल सकते हो। मैं फ्राई करके निकालत हूँ। तो मुनगा ला हमन ला अतके पानी करना है संगवारी हो, ज़्यादा हमन ह एला फ्राई कर देबो तो मुनगा हमर ना चेरहा हो जाही संगवारी हो, और ओखर अंदर में रसा अच्छा से नहीं भीगे। तो अतके पानी एला मैं निकाल लेथों प्लेट में। अब वही तेल में मैं डाल देता हूँ सरसों संगवारी हो। आप मन के तेल अगर कम होही तो यहाँ पर तेल डाल सकते हो, मोला जरूरत नहीं लगत है संगवारी हो, तो यहाँ पर मैं सरसों डाल दे हूँ। और ये हरे लाल मिर्चा, मेथी और प्याज ला मैं एके संग डाल देता हूँ। ये देखो संगवारी हो, मेथी और प्याज एके संग डाल दे हूँ बढ़िया। तो अब एमा डाल देता हूँ मैं संगवारी हो फर धनिया। फर धनिया फोरन में डाले से बहुत ही अच्छा टेस्ट आथे संगवारी हो, एक बार जरूर से ट्राई करना। तब पारी है एमा आलू डाले के, तो मैं ज़्यादा नहीं भूंजो संगवारी हो मेथी और प्याज ला, काबर कि हमला बहुत सारा सब्जी है संगवारी हो, तो ओला भी भूंजा टाइम लगही, तो ओखर कारण से हमर जो प्याज है वो जल्दी से ब्राउन हो जाही, तो एखर कारण से मैं ज़्यादा नहीं भूंजे हो, हल्का ही भूंजा है संगवारी हो। तो एमा डाल देथों प्याज, सॉरी, आलू। तो यहाँ पास संगवारी हो भांटा और ये नवलगोल और सेमी ला भी मैं यही पास डाल देथों। तो सबो एके संग भुंजा जाही संगवारी हो, अलग अलग भूने के जरूरत नहीं पड़ही। अब सबो साग ला संगवारी हो 5 मिनट में बढ़िया से भून लेथों। तो एक देखो संगवारी हो, हमर जो सब्जी है वो भुंजात हे बढ़िया से। तो यहाँ पास में डाल देथों लहसुन के पेस्ट हरे संगवारी हो, लहसुन अदरक के पेस्ट है, एला मैं हा घर में पीस के हमेशा रखथों संगवारी हो, तो वही ला डाल देथों एक चम्मच। तब पारी है टमाटर के संगवारी हो, तो मैं हा सब्जी ला ओती साइड में कर दूँ संगवारी हो, टमाटर ला एक तीर में डाल देथों एला। तो यहाँ पास मैं तीन से चार ठो टमाटर ले संगवारी हो, छोटे छोटे साइज के। आप मन जिस हिसाब से सब्जी रखते हो, ओखर से आधा हमन ला एला टमाटर डालना है संगवारी हो, तभी हमर साग अच्छा से मिठाही। वैसे भी अभी ठंडी के मौसम में टमाटर बहुत सस्ता मिलत है संगवारी हो, तो आप मन जरूर से डाल सकते हो। जिस क्वांटिटी में सब्जी है संगवारी हो, ओतके क्वांटिटी में मैं डाले हूँ टमाटर ला। अब टमाटर के डालते ही एमा डाल देना है संगवारी हो ये नमक। तो यहाँ पास मैं 1.5 चम्मच नमक डालत हूँ। तब एक ऊपर में मैं मसाला मन ला भी डाल देथों संगवारी हो। तो यहाँ पास मैं डालत हूँ 1 चम्मच हल्दी, 2 चम्मच धनिया पाउडर जाही संगवारी हो, और 1 चम्मच जाही मिर्चा पाउडर। अब टमाटर ला हमन ला ना एला इस तरीके से हमन ला एखर सब्जी के ऊपर में ला डालना है संगवारी हो, टमाटर के ऊपर में इस तरीके से। टमाटर के ऊपर में बढ़िया से मैं सब्जी ला डाल देहूँ संगवारी हो। सब्जी एखर वजह से ना हमर जो टमाटर है वो जल्दी गल जाही। तो टमाटर ला चेक करथन संगवारी हो कि होए कि नहीं होए। देख सकते हो टमाटर बढ़िया से गल चुके हैं। इस तरीके से आप मन हा झारा में इसने करू ना संगवारी हो, कलछुल या झारा में, तो ये आसानी से आपके टमाटर है जल्दी से गल जाही। तो एला मैं अभी बढ़िया से मिला देहूँ संगवारी हो, टमाटर में सब्जी भाजी ला सबो ला एक साथ मिला देहूँ। तो यही पास में अपन मुनगा ला भी डाल देथों संगवारी हो, देख सकते हो, देखो, तो एला भी मिला देथों मैं साग में। तो ये देसी मुनगा हरे संगवारी हो, एकर कारण से पतला पतला है, घर के मुनगा हरे संगवारी हो, देख सकते हो। अगर आप मन हा मोटा मोटा लू ना संगवारी हो, तो वो बाहर से आथे ना, ओखर कारण से मोटा दिखथे। बाकी देसी हमर जो छत्तीसगढ़ में बाथे ना संगवारी हो, वो यही वाला मुनगा मिलथे संगवारी हो। अब ये मुनगा ना बहुत ही अच्छा टेस्ट आथे देसी वाला मुनगा में। थोड़ा से फर धनिया ला अउ मैं डाल देहूँ संगवारी हो। इसने फर धनिया डाले से एखर टेस्ट अच्छा लगथे संगवारी हो। आप मन चाहो तो एला कुचर के भी डाल सकते हो, लेकिन मैं एला ऐसे डालत हूँ संगवारी हो, देख सकते हो। तब पारी हे एमा हमर बरी डाले के संगवारी हो, और जो बरी ला हमन ह भिगोए रहेन, वही वाले पानी ला डाल देथन यहाँ पर, गरम पानी ला। साग में डाले बर संगवारी हो, मैं ला हूँ चरोहन, ये हरे संगवारी हो, चरोहन हरे, सॉरी, पसिया हरे संगवारी हो ये ह। जो भात ला हमन ह पसाथन ना, ओकर जो पसिया रहिथे, वही पसिया हरे। तो ये बहुत गरम हे, तो एला मैं यहाँ पर डाल देत हवँ बढ़िया से। एखर से का हे, पसिया डाले से हमर जो साग हे संगवारी हो, ओखर जो रसा हे वो अच्छा से गढ़ाथे। अउ हमर मुनगा बरी म तो पसिया ही डालना अच्छा लगथे संगवारी हो, बहुत ही अच्छा लगथे, टेस्ट ह अच्छा से भीगथे, बहुत ही मजा आथे। तो एक बार आप मन जरूर से पसिया से बनाना। अउ अगर आप मन ला पसिया पसंद नहीं है संगवारी हो, तो आप मन गरम पानी डाल सकते हो यहाँ पास, है ना। तो ये देखो संगवारी हो, मैं पसिया ला अच्छा से डाल दे हूँ संगवारी हो, साथ ही मैं गरम पानी भी डाले हूँ। तो आप मन जतका रसा रखना चाहते हो संगवारी हो, ओखर हिसाब से आप मन रख सकते हो। लेकिन यहाँ पर संगवारी हो, मुनगा अउ बरी है, दोनों ह हमर रसा सोखथे संगवारी हो, तो ओखर हिसाब से आप मन यहाँ पास पानी डालना। तो यहाँ पास मैं डबकाए बर रख देता हूँ संगवारी हो, ओखर बाद फिर आप मन ला प्लेट में दिखाऊँ कि हमर मन के जो सब्जी है मिक्स, वो बनिस ते नहीं बनिस हे। तो ये देखो संगवारी हो, बन के रेडी हो गए हमर मिंजरा साग अउ मुरई बरी हरे संगवारी हो। देख सकते हो कितना मस्त फूले फूले बने हे, आप मन देख सकते हो। तो ये रसा एखर बहुत अच्छा लगथे संगवारी हो, एखर सेती मैं एखर रसा बहुत अच्छा से रखे हो। आप मन ला लगत होही संगवारी हो पनियर हे करके, लेकिन एखर रसा के ना खास बात रहिथे संगवारी हो, बहुत ही अच्छा टेस्ट आथे, गजब के स्वाद रहिथे। एक बार जरूर से बना के देखना। मुनगा बरी अउ सब सब्जी मिले ना संगवारी हो, तो एखर जो टेस्ट है ना बहुत अच्छा आथे। तो जरूर से बना के देखना एक बार संगवारी हो। अभी ठंड के मौसम में सबो प्रकार के हमर यहाँ सब्जी मिलत हे संगवारी हो, तो एक बार जरूर से बनाहू। तो फिर मैं विदा लेवत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।